दुनिया मेहणा थी ॾे त फज़ल जो पुटु न सुधरियो। दुनिया पाण वॾी सुधरियल आहे, हाणे फज़ल जो पुटु न सुधरियो। हा सेण फज़ल जो पुटु जो न सुधरियो त पखी उॾण छॾे ॾींदा, मींहुं वसण बंदि थी वेंदो, हे ज़मीनियूं सॼियूं सुकी बंजरूं थी वेंदियूं। कुझु चई नथी सघां, न चाहींदे बि रोकियां थी त को सबबु हूंदो न। सभु सम्झां थो कमल। अदी इन जे लाइ त मां तोखे गुज़ारिश करण आई आहियां त गुलाब खे रोक। अञा बि गुलाब ॾाढो ॾोह नथी ॾियां दी, जेसीं ताईं असीं वहीद सरफिरे खे सम्झायूं तेसीं ताईं गुलाब सब्र करे। यकीन रख मां जहिड़ो करणु नथो चाहियां, बाक़ी आज कॾहिं इहो वहीद अची मुंहिंजी गिचीअ में पियो न त पोइ इहो ज़रा ज़रा हूंदी तोखां सवाइ त हर घड़ी तांग बाहि जीअं मुंहिंजी रगुनि में सुरकंदी रहंदी आहे। तोखां निकिरण ते दिलि ॿुॾी वेंदी आहे, पर मजबूरियूं संजी रहंदी आहे। बाब हले तूं हल, अधो अधो न कयां, हल मूंसां तारा फाड़े थो ॻाल्हाए, तुंहिंजी इहा मजाल मूंसां तारा फाड़े। मां तोखे हथ थी वधां वहीद, चई ते पोती लाइ पेरनि ते विझे। मां जी मिंट मई असांखे रहण में न रोल। पर गुलाब खे सम्झाए छॾिजो ज़मीन ते न अचे। जे गुलाब ज़मीन ते आयो त पोइ ज़मीन में त हूंदो पर मथां न अंदरां पियो हूंदो। कमल असांखे वधीक नुक़सानु थींदो छो त अगराई वहीद थो करे। ॻाल्हि अगराई जी न आहे, रिश्तनि जी आहे। ज़मीन उते ई हूंदी, रिश्ता न रहंदा। मामा मूंखे तुंहिंजे सिर मारियो, हिनखे मौत खणी बीठो आहे। न त तूं कंदे छा? न कंदे छा तूं? न त तूं सही मूंखे असुल मारे तूं मुंहिंजी मुंडी लाहे छॾिया। न त दरवाजे जे अंदरां बीठो थो ॻाल्हाए, न त थो करे। ॿाहिरि निकु त मां ॾेखारियां तोखे। तूं मां तोखे हथ थी वधां, चई त मां हे पोती पेरनि ते विझां तोखे। असां ते रहम कर कुझु, चोर को पंहिंजे मथे ते मौत मौत कंदो तो वती। न वादीअ ते कलर मां कॾहिं बि कोन, छो त मां इहो आराम सम्झो। वठाण वारो भाण ॾिस, उहो त तमामु सुठो आहे ज़मीन लाइ। अरे ॻाल्हि त ॿुध, गुलाब खे हथ कोन न, मुंहिंजा हथ टुटियल आहिनि जो तूं हुनखे मलड़ी ॾींदे। अरे सिधो कंदी हुनखे, असांजो हया आहे। पंहिंजे हिसाब सां जेतिरो सम्झाए सघींसि त सम्झाईसि, न त मूंखे सम्झाइण ईंदो आहे। बाबला मां बि यही तो चाहियां था, अवां ई सम्झायोसि। मां चूज़ो आहियां, वही तो बाज़ आहे, मूंखे मारे विझंदो। अमां मिटी माइटी जे करे लिहाज़ कयांसि, न त हिकु चंबे जो बि महिमान आहे। ईअं करण सां गुलाब खे हमेशा मात अची वेंदी। न रहंदो बांस, न बजंदी बांसुरी। रोज़ थोरणी करे रड़ बंदि थी वेंदसि, चिसी न सघंदो। देर छाजी, करीस कड़ी में काबू, लुछण जे वार खाई मिले। पुट कहिड़नि ख़्यालनि में गुम आहीं? बाबा अम्मा मात रही छड़िया। पुट या मात न आहे बाबा। मात आहे बाबा, मात आहे। मात न आहे त ॿियो छा आहे? मात खे सिंग थींदा आहिनि छा? इन में भलो आहे। हे चिणक जे भड़को ॾिनो न, सभिनि खे साड़े रख कंदी। पुट मुंहिंजो अंदर थो ॿरे बाबा। ईअं न चओ पुट, ईअं न चओ। त इन जो मतिलबु ज़मीन छॾे ॾियां? बाबा ज़मीन वारी लालच छॾ। लालच जो नांग ॾाढो ज़हरीलो आहे। इहो ज़हर नसुलनि ताईं पहुचंदो पुट।
ठीक है बाबा तू चए तो मां छॾियां थो पर गुलाब सां खाइण पीअण दंग अथई हाँ ठीक है जी तू चवंदे तीअं थींदो ऐं इहो बि ॿुधाए छॾियईं गुलाब जेकॾहिं का हथ चुरांद कई न पोइ हे ॾिसंदो न बाबा पोइ मुंहिंजे विच में न अचिजांइ बाबा कोन कंदो ऐं जेकॾहिं कयईं त पोइ जे कहीं न त मां तोसां गॾु आहियां बाबा इहो हाणे चवे थो तूं मूंसां गॾु आहीं पर उन ॾींहुं त तूं फिरी न वञजांइ मूंसां न न मां कोन फिरंदुसि अच्छा ये मुंडी न समझ कावल त पोइ छा सम्झां ये मुंहिंजी दिलि अथई ऐं मुंहिंजी दिलि जी पारत अथई तोखे मुंहिंजी दिलि जी पारत आहे गुलाब न जी सघंदसि ऐं मां वरी जी सघंदुसि हरगिज़ न तूं त पोइ बि मर्द आहीं मर्द या औरत हुजे पर दिलि त साॻी आहे न कवल मञम पर पोइ बि फ़र्क़ु आहे मां त ॼण सूरन जी सूली ते टंगियल आहियां ॿाहिरि दुनिया जे ख़ौफ़ खां तूं रोकी ऐं घर में अचण खां वहीद रोकी हाणे तूं ॿुधाए मां कयां त छा कयां मोहबतनि में रुसवाई मां बि न चाहींदसि तुंहिंजी ऐं पंहिंजे वालिदीन जी इज़त दाव ते नथी लॻाइणु चाहियां मूं ते भरोसो रख कमल मां तुंहिंजी मोहबत ॾे हमेशह इज़त भरे दग सां ईंदुसि कमल जी अम्मा हिते छा थी वाड़े में बीठी करी मानी कोन्हे छा पचाइणी तुंहिंजो पीउ ॼाण आयो बुख लॻी हूंदो सुबुह खां निकितो आहे हल ॿाहिरि ॿाहिरि हली मानी जो टुकुर पचा जी अम्मा अच्छा काका मुंहिंजी अखियुनि में पाणी आहे जेकॾहिं तूं चवीं न त सॼी ज़मीन मां तोखे लिखी ॾियां न पुट सिर्फ़ु हिन टुकड़ी जी सदा आहे काका सुभाणे तूं मूंसां गॾु हल मुख़्तियारकार ऐं तपेदार वटि त आउं तुंहिंजे हक़ में बयानु ॾियां बयान हा काका खातो तुंहिंजे नाले कराइणो आहे न पुट मां एॾो बेवड़ो न आहियां सालाद जे लाइ जेसिताईं मां हुनखे पेर ते आणियां गुलाब यार काके फज़ल जो मान रख काका ज़मीन जो इहो टुकड़ो तोखे उमिरि भर जे लाइ आयो न पुट सॼी उमिरि जे लाइ न बसि कुझु सालनि जे लाइ ऐं हा काका जेकॾहिं तूं चवंदे त मां ज़मीन ते पेर रखंदुसि न त मां ज़मीन ते ईंदुसि ई कोन तुंहिंजा लख लाइक़ न काका मूंखे शर्मसार न कर वाह गुलाब यार वाह मञो कीअं ईअं को कंदो जीअं तो कयो आहे यार मूं रिश्तनि जी कड़ीअ खे टुटण खां बचाइण लाइ इहा कस खाधी आहे यार इहा कसब त को खाईंदो न जेकॾहिं को इंसान लालच छॾे ईअं कंदो न त रिश्ता बची पवंदा हा यार सही थो चए अच त हाणे हल
पुट वहीद ओ पुट वहीद वहीद ओ वहीद वहीद तो क्या रहा वहीद पुट ओ वहीद पुट बाबा गाल त ॿुध वहीद पुट गाल त ॿुधो छाते बाबा इस पगुर जी चपड़ीअ वांगुरु चिंपुड़ियो लॻो घुमंदो थो वते जान छो नथो छॾे जाने थो वञा पोयां लॻो थो अचे अरे बाबा मां तुंहिंजी भलाई में आहियां घर जी भलाई में आहियां तूं त मुंहिंजो अकेलो पुट आहीं पुट मूंखे पंहिंजो पुट सम्झी हा न त मुंहिंजो पासो खणी आ अरे पुट त सम्झाए थो तॾहिं त मिनतूं कंदो थो वताए पर तूं मूंखे कंहिं लेखे में ई नथो आणे छाते लेखियां तोखे जहिड़े वक़्तु ॾिस त गुलाबू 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 लॻी पई आहे तोखे अरे बाबा मां गुलाब जे पासे न आहियां मां त तुंहिंजे लाइ थो कढ़ां बसि तोखे नाह की ज़िद खां थो रोकियां पुट आहे न साॻी पेर ते आहे साॻी गुलाबू जे पासो केरु अरे मां तुंहिंजे पासे आहियां तूं मुंहिंजी पीढ़ी आहीं मूंखे तूं मिल्क खां वधीक अज़ीज़ आहे न यादा तोखे प्यारो न प्यारो मां तोखे तोखे रुगो इहो गुलाबू प्यारो आहे जेसि ताईं हिन गुलाबूअ खे घर को नकियो में सुख जो साहु न खणंदो मां इनखे घर को करे ॾेखारींदो मां अरे मूं गुलाब सां ॻाल्हायो आहे जेका मां तोसां ॻाल्हि करणु चाहियां थो उहा त ॿुध न ॿुधंदुसि न ॿुधंदुसि न ॿुधंदुसि साॻो ई फिरीगिरी गुलाबूअ जो तूं पासो खणंदे न ॿुधंदुसि तुंहिंजी ॻाल्हि मां कहिड़ो वक़्तु अची वियो जो औलाद जे आॾो पीउ हाज़िर थी विया जॾहिं के औलाद जी तरबियत में कमी रहिजी थी वञे त पोइ उहा सज़ा मिले थी महनाज जी अदी इहो भलाई जी नहीं अदो फज़ल आहे घर में न अदी उहो त ॿाहिरि वियो आहे भली करे मसी बिस्मिल्लाह ख़ुशि हुजी अम्मा असीं औरतूं त पाण में ख़ुशि आहियूं खिलियूं खीकारियूं हिक ॿिए खे बाक़ी असांजा मर्द उहे असांखे झल नथा अदी फरज़ाना वरी कुझु थियो आहे छा राति जो तो वारो दादलो घर वेठे आयो हो विढ़ण बसि ईंदे ईंदे देरि थी वई हा दी ख़बर पई मिनतूं करे करे भले विया हुअसि मां तोखे हथ थी ॿधां महनास ॻाल्हि माफ़ीअ जी न आहे भेण फसाद फकीअ वांगुरु फके वेंदो बसि रुगो असीं पाण में न विढ़ूं अदी फरज़ाना तूं छा थी सम्झी त असां वसो घटायो हूंदो तव्हां लाइ न वहीद लाइ चयमि न पाण लाइ न असांजे लाइ न कंहिं ॿिए जे लाइ वेल विहारे तूं फिक्र न कर बसि थोरो गुलाब खे पले वठ मुंहिंजी भेण गुलाब अणपलियो न आहे उहो न कंदो वेल वरी बि चएसि मासी अम्मा गुलाब खां छुटो तव्हां वहीद जी करियो चङो थी अल्लाह ख़ैर कंदो चङो मां
अम्मा पेरन में दाम विझी छॾियां छा कयां लॻे थो कुझु करिणो पवंदो ईअं थो कयांसि नांग बि मरे ऐं लठ बि बचे मूं ज़मीन काके खे ॾेई छॾी समूरी न जंहिं लाइ इहो वहीद उतारबो रहियो आहे छो अमा काके रेडी अचे सदा आहे ॿियो त तूं बि परेशान रहंदी हुई हा पुट इन वहीद जी शैतानीअ जे करे त परेशान रहंदी हुयसि अमा मूं इहो सोचे त ईअं कयो न त माण्हू पंहिंजी ज़मीन मां कंहिंखे हिकिड़ो इंच बि न हलींदा हा पुट तूं सही थो चईं पर सदाईअ लाइ ॾिनईसि छा आख़िरी दफ़ो तो सम्झायां गुलाब सां घुमण छॾे ॾे लूणियो पियो हूंदे खामखा मच्छी न आहियां जो लूणियो पियो हूंदुसि मुड़ुस मुड़ुस जो मट आहे वहीद तूं एॾो मुड़ुसु माण्हू आहे तूं हलंदो आहे ज़मीन डरा ॾेई वेंदी आहे मां त चिताए ॾिसण ते बि मुंडी लाहींदो आहियां तूं त मूंखे ॻाल्हाए थो मुड़ी वञी त बहितर अथई शाबस अथसि वरी बि गुलाब खे शाबस लख शाबसूं निजात वहीद हुजे न त मुंहिंजी न ॿुधे हा कोन मञे हा शाबस आहे हुनखे वरी बि आण मञी हाणे न मञी आहे इज़त रखी अथसि असांजी त पोइ छा थियो आहे ॿुधाए बि खणी यार यार अलाए छो मूंखे ईअं लॻी रहियो आहे ॼण मुंहिंजे कननि ते ओछगारुनि जा आवाज़ ईंदा हुजनि अरे गुलाब खे छा त ॾिनी आहे अॼु मां हिन जा गफ़ा गफ़ा कंदुसि बस कर गीदी ज़मीन जी लालच में तूं भेड़ के बदन में दाग थो लॻाई तूं परते थी बीह रहो बाबा है गैरत जो मामलो आहे तूं जे लाइ सिर्फ़ गुलाब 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 ओ असांजी इज़तुनि ते तो हमला करे अच्छा गुलाब तूं हिते छो आयो आहीं वञ त बिना इतला जे मुंहिंजे घर में छिप छो आयो आहियां अच्छा बा ये लस्सी पी अमा वे हा तू पी मां वेहां थी अमा मूं ज़मीन काके खे ॾेई छॾी समूरी न जंहिं लाइ इहो वहीद उतारबो रहियो आहे छो अमा काके रेडी अचे सदा आहे ॿियो त तूं बि परेशान रहंदी हुई हा पुट इन वहीद जी शैतानीअ जे करे त परेशान रहंदी हुयसि अमा मूं इहो सोचे त ईअं कयो न त माण्हू पंहिंजी ज़मीन मां कंहिंखे हिकिड़ो इंच बि न हलींदा हा पुट तूं सही थो चईं पर सदाईअ लाइ ॾिनईसि छा न 2-3 सालनि जे लाइ चङो थियो घटि में घटि हिन वहीद जी शैतानी मां त जान छुटी हा बाबा हिकिड़ो मिंट बि
तोखे जो मां मना कयो त गुलाब सां न घुमंदो का तोखे ॻाल्हि सम्झ में नथी अचे छो न घुमा दोस्त आहे मुंहिंजो आख़िरी दफ़ो तो सम्झायां गुलाब सां घुमण छॾे ॾे लूणियो पियो हूंदे खामखा मच्छी न आहियां जो लूणियो पियो हूंदुसि मुड़ुस मुड़ुस जो मट आहे वहीद तूं एॾो मुड़ुसु माण्हू आहे तूं हलंदो आहे ज़मीन डरा ॾेई वेंदी आहे मां त चिताए ॾिसण ते बि मुंडी लाहींदो आहियां तूं त मूंखे ॻाल्हाए थो मुड़ी वञी त बहितर अथई वहीद वहीद वधु न मूंसां वधु न मां मुरवत खां कम थो वठां ऐं तूं वञी तो वधंदो आख़िरी दफ़ो तो मां तोखे सम्झायां कोशिश कर गुलाब सां घुमण छॾे ॾे गुलाब सां घुमण घुमंदुसि गुलाब सां जॾहिं तूं मूंखे मारे पए त तोते खून माफ़ आहे तुंहिंजो इलाज मौत आहे तूं मरंदे मां चवां थो गुलाब जेसि ताईं जीअरो आहे त मुंहिंजी कामयाबी नामुमकिन आहे अॼु गुलाब जो आख़िरी ॾींहुं करिणो पवंदो आख़िरी ॾींहुं कमले ओ कमले जी अम्मा दिया न बकरियुनि खे गाह मुठ था ॾे वञी ऐं उस था छोड़े वठी छांव ते बीहारी जी छुटी पई किरकिर मां हाणे जान कीअं गुलाब ॾे वियोसि छा लाइ ज़मीन जे लाइ ज़मीन लाइ उहा तकरार वारी ज़मीन हा 2-3 सालनि लाइ घुरीमांसि ॾेई छॾी ॾेई छॾी मुर्गी खातो पियो लिखी ॾे शाबस अथसि वरी बि गुलाब खे शाबस लख शाबसूं निजात वही तो हुजे हा न त मुंहिंजी न ॿुधे हा हा कोन मञे हा शाबस आहे हुनखे वरी बि आण मञी हाणे न मञी आहे इज़त रखी अथसि असांजी कमल गुलाब खे छांद थी ॾे तूं अदा अदा किथे आहे गुलाब करे नी निशान कूड़ थी ॻाल्हाए गुलाब खे छांद ॾींदे ॾिठो त मां तुंहिंजी सिसी सर खां धार कंदो बाबा बचाओ गुलाब खे छांद ॾिया हाथ जोड़ विच में तूं हाथ जोड़ करे तूं विच में गुलाब खे छांद ॾिनी आहे अॼु मां हिन जा गफ़ा कंदुसि बस कर की थी ज़मीन जी लालच में तू भेड़ के बदन में दाग तो लगाई तू परते थी बीह रहो पापा है गैरत जो मामलो आ तो तेरा सिर्फ गुलाब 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 ओ असांजी इज्जत ते तो हमला करे अच्छा गुलाब मां चवां तो वेझो ई नहीं तो वॾी दी दे अरे मुझे ये टेको नाराज सुभाणे गोठ और चमन त पीउ पुट खे मारे भी तो अरे न सोचण खां पहिरियों तू मरी न पियो पहिरियों तू ये पुछिया अरे या गुलाब खां ज़मीन मूं वरिती आ हुन ज़मीन ॾेई छॾी आ तकरीर न कर मां ये कुआरी दे त मां हिनखे छिले ॾेखारिया आहिनि मां चवां तो तो वञू न त टुकड़ा टुकड़ा करे छॾींदो मां अरे तो जे पुट खां कट खाली चङी आ मां के कुआरी दे सॼे घर खे बाहि ॾींदो मां अरे घर खे कर लॻण खां पहिरियों तू ॼमंदे ई मरी हा त ॾुख न थिए हा जॾहिं पंहिंजी माण्हू इज़त दाग लॻाईंदो आहे न त को बि दाग धोअण लाइ न हूंदो आहे मां चवां थो टरी वञे था टरी वञ हलत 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 छा ॻाल्हि आहे गुलाब
परेशान तो लगी। यार ईअं थो लॻे ॼण को मुंहिंजी निड़ीअ ते लत ॾेई बीठो हुजे। छा थियो आहे? ख़ैर त आहे? ख़ैर आहे, मुंहिंजो साह थो मुंहिंजे। काके खे ज़मीन लिखी ॾिनी अथई, हिन करे त परेशान न थियो आहीं? न न, हरगिज़ न। त पोइ छा थियो आहे? ॿुधाए बि खणी यार। यार अलाए छो मूंखे ईअं लॻी रहियो आहे ॼण मुंहिंजे कननि ते ओछगारुनि जा आवाज़ ईंदा हुजनि। गुलाब, तुंहिंजी तो वाकई यार तबीयत ख़राब आहे। हल घर हल, आराम हली कर। हल मां तोखे छॾे अचां, उथी हल। हे फातो जड़ माण्हू ते वहीद पंहिंजी ख़सीस लोभ जे करे नंग नामूस जो लिहाज़ नथा कनि। मासूम ज़िंदगियुनि खे पंहिंजी लालच जी बाहि में उछलनि था। ॻोठ में कहिड़ो ॻाट खणी घुमंदे, तोखां त गुलाब भलो जंहिं ज़मीन ॾेई छॾी। हिन खां अॻु जो ज़िलतनि जी बदबू ॻोठ में फैलिजे ऐं तूं मुंहुं खणण जहिड़ो न रहीं। वञ वञ। छा ॻाल्हि आहे? का ॻाल्हि न आहे मां। मां कान थो लिकाई। छा लिकाईंदुसि मां? ख़बर न आहे, अलाए छो मुंहिंजी दिलि ते बार लॻो पियो। का गणती कई अथई? अमा इन ॻाल्हि खे छॾ। सम्झी वियसि पुटु। छा? इन छो ऐं छा खे छॾ, बसि रुगो वहीद खे ठापर में अचण ॾे त मां वञा थी ऐं वञी हिते फज़ल ऐं अधे महनाज़ सां कमल जे रिश्ते जी ॻाल्हि थी करियां। बाबा बाबा अधो कौन बख़्शींदो, मूंखे मारे छॾींदो। मां भी न बख़्शींदोमांसि, घर अचण न ॾींदोमांसि। तूं उल्को न कर बाबा। तूं परेशान न थी, जेकॾहिं अञा बि ज़िद तां न लथो न त मां थञी कोन बशकींदीसांसि। हाणे जे कुझु कई न त मां बि ॿधाईंदोमांसि। अरे बेईराम, तूं हिन छो आयो आहे? निकिर घर मां। मां चवां थी निकिर घर मां, कयां हिन पूरो। अदा अदा किथे है गुलाब? करे नहीं निशान। अम्मा बाबा बचाओ। जमीन की लालच में तू भेड़ के बदन में दाग तो लगाई। मुझे ये टिको नाराज सुमारे गोठ हो रहा चमन तब पी पुट के मारे भी तो। अरे गुलाब है जमीन मुंह बत्तिया, खुले जमीन ले ही छड़िया। जरे पंची बानू इज्जत दाग लगाएंगे ना तो कौम तो आगे छोड़ ला ना उतो। अरे घर के कर है ना घर का पेरो तू जब मन ही मरी हा तो खुद न थे हा। शिकार मुझे भजाने में तो जीते। अच्छा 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 मुझे तो शिकार कर। अच्छा अच्छी सुन लो, अच्छी ना। अरे घटे में घटे तुझे ना फरमानी जे दाग खा तबा बची पदो से अच्छू के मार, अच्छू मुझे शिकार कर। मां तुझे हथ की बधा वही दे चई ते पोती ला पेरन ते विजे। मां जी मिंट मन असा के रहण में न रोल कनन ते दब चढ़ी होती छा न बुधी बोड़िया। तूं तो सपा ताने हजाली का लताड़े वियो आहीं। समझदार वही तो समझ
नंढे वॾाईअ जो लिहाज़ कर। अदा घर हला करे वियो आहियांसि। तो छो ॻाल्हायो विच में? घर हला करे वियो आहीं हिते। घर न वेंदोमांसि, बाक़ी काॾे वेंदोमांसि? चेता हलूं था, हलूं थी उथी। गुलाब आहे छा जो गुलाब गुलाब कयो अथव? मलड़ीअ जो महिमान आहे, केरु जेको सही माना में त साम्हूं अचे त ॾेखारियांसि न। तूं ॾाढो तो अॼुकल्ह असांजे विच में पवे छो? न अचो असांजे विच में, इज़त सां तो सम्झायां, असांजे विच में न अच, न त जिन ॼंगुनि सां ईअं हलंदो आयो आहे न, तड़का टकरे भञी छॾींदोमांइ। ॾिस वहीद, मां ॿिन्ही जो ख़ैर ख़्वाह आहियां। नथी खपे तुंहिंजी इहा ख़ैर ख़्वाही असांखे, पाण वटि रखी आहे ख़ैर ख़्वाही। ख़ैर ख़्वाह वासा जो तूं न त बस ये दावा वञी बि कंहिं ॿिए खे ॾे। मांखे पाणीअ मां न कढवा बि। हा साईं, हूअं त तूं बिल्कुलु पाणीअ में आहीं। पतीदो सुकी पकीअ ते हथो राणियूं हणंदो तरंदो। ठीकु आहे, सुकीअ पकीअ ते तरंदो वतंदो आहियां न। ठीकु आहे, तूं मूंखे हाणे गुलाब सां गोभी ॾेखारजांइ। चईनि 5 हिसनि में मुंहुं न मिलई त वहीद नालो न चइजांइ मुंहिंजो। अरे बाबा असांजी नाहे नाहे त पोइ बाक़ी कंहिंजी आहे? गुलाब वारनि जी आहे। गुलाब जे वॾनि जी ज़मीन आहे। अरे मूंखे ॾे कोडर, मूंखे ॾे कोडर। हल मूंसां। कोडर मांखे वापसि कर। बा ॻाल्हि ॿुध, मांखे कोडर वापसि ॾे। लिहाज़ जा लीका लताण ते मजबूर न कर। कोडर ॾे मांखे। अरे मूंखे ॾाढ़ीअ में ख्वार न कर, अचीअ में अचो अचो मूंसां। मुंहिंजी ॻाल्हि त ॿुधो। वहीद, वहीद बा ख़ुदा जे वास्ते अल्लाह जे नाले ते हलियो वञे था। तूं छो तो असां सां बेवाजिबी करी हलियो वञे था? बेवाजिबी न पुट, गुलूअ कई आहे। ॿाहिरि कढे समा ॾिसांसि न। रिलीअ जे सने तह मां तो कढां, तूं ॿाहिरि छो थी कढे हिनखे? अमा होरे ॾिस, अण सुधरियल ॾिस, अधु नालो तो वठे मुंहिंजो। बी नक ऐं नासूं हिकु करे भोलो करे मोकिलियां थो। मासी ऐं काको सुञाणी दे ई कोन। अब ॾिस ॾिस, ही झोली ते पीर थी, ऐं पोते मुंहिंजी हिन पोती सम्झवा, ही पोते मुंहिंजे पेरनि ते। अब हालात ख़ुदा जे वास्ते छॾ। वो मर्द मूंखे बुज़दिल न बणाए। तू ना ही बुज़दिल, ना ही तू बुज़दिल। मुझे मां के तू हल अंदर, हल मूंसां। बटे बुज़दिल न आहे त बाक़ी छा? घर जे अंदरो वेही तो ॻाल्हाए, ॿाहिरि छो थो निकिरे? हे दर खां ॿाहिरि त कढे, मां हिनखे ॾिसां न। बाबा ज़मीन वारी लालच छॾ। लालच जो नांग ॾाढो ज़हरीलो आहे। इहो ज़हर नसुलनि ताईं पहुचंदो पुट। हे फातो जड़ माण्हू ते वहीद, पंहिंजी ख़सीस लोभ जे करे नंग नामूस जो लिहाज़ नथा कनि। मासूम ज़िंदगियुनि खे पंहिंजी लालच जी बाहि में उछलियल था। ॻोठ में कहिड़ो ॻाट खणी घुमंदे, तोखां त गुलाब भलो जंहिं ज़मीन ॾेई छॾी। हिन खां अॻु जो ज़िलतनि जी बदबू ॻोठ में फैलिजे ऐं तूं मुंहुं खणण जहिड़ो न रही। वञ वञ दफ़न कर बदबूअ खे। माफ़ी घुर कमल खां, पीउ खां, माउ खां, गुलाब ऐं फर्ज़ंद खां, जिन जी बेइज़ती कंदो रहियो आहीं। ऐं हा माफ़ी घुर, सभिनि खां माफ़ी घुर। सभिनि जो ॾोही आहे तूं, ॾोही आहे सभिनि जो। हा मां ॾोही आहियां, मां सभिनि जो ॾोही आहियां। मां ख़तावार आहियां सभिनि जो। गुलाब पुट, जी अम्मा। कुछ मुंझल तो लगी, छा ॻाल्हि आहे? का ॻाल्हि न आहे अम्मा। मां कां तो लिकाई? छा लिकाईंदुसि अम्मा? ख़बर न आहे, अलाए छो मुंहिंजी दिलि ते बार लॻो पियो। का गणती कई अथई? अम्मा इन ॻाल्हि खे छॾ। सम्झी वियसि पुट। छा? इन छो ई छा के छॾ, बसि रुगो वहीद खे ठापर में अचण ॾे त मां वञा थी ऐं वञी हिते फ़ज़ल ऐं अधे महनाज सां कमल जे रिश्ते जी ॻाल्हि थी करियां।
हिते छो आयो आहीं? वञ था। बिना इतला जे मुंहिंजे घर में छिप छो आयो आहियां? मां न ईंदुसि कॾहिं बि तव्हांजे घर में। मां त बसि पंहिंजे ख़ताउनि जी तव्हां खां माफ़ी वठण आयो आहियां। थी सघे त तव्हां मूंखे माफ़ करे छॾिजो। बाबा बाबा अदो कौन बख्शिंदो? मूंखे मारे छॾींदो। मां भी न बख्शींदोमांसि, घर अचण न ॾींदोमांसि। तूं उल्को न कर बाबा। तूं परेशान न थी। जेकॾहिं अञा बि ज़िद तां न लथो न त मां थञी कोन बश्कींदीसांसि। हाणे जे कुझु कई न त मां बि ॿधाईंदोमांसि। अरे बेही रहो। तूं हिन छो आयो आहे? निकिर घर मां। मां चवां थी निकिर घर मां। कयां हिन पूरो। बाबा अरे न है तुंहिंजो पीउ। बेशरम कहिड़ो मुंहुं खणी आई हुई हेॾे? तव्हां सही था चओ। मां हिन घर में रहण जे लाइक़ न आहियां। मूं जहिड़ा भाउ या पुट सॾाइण जे क़ाबिल न आहिनि। लालच जो वाघ सञा ॻी वेंदी आहे। लोभ जा पर्दा जॾहिं अखियुनि जे अॻियां चढ़ंदा आहिनि न त इंसान पंहिंजे खानदान ऐं पंहिंजी इज़त जी बि परवाह न कंदो आहे। तव्हां सही था चओ। मां हिन घर में रहण जे लाइक़ न आहियां। मूंखां तमामु वॾो गलतान थी वियो आहे। अहिड़ो गलतान जंहिंजी का बि माफ़ी तलाफ़ी न आहे थींदी। मां के माफ़ी जे लाइक़ त न आहियां बाबा अम्मा। बस थी सके मूंखे माफ़ करे छॾिजो।